आज हमनी किंजर में मगही चौपाल लगल है। जे किंजर के श्रोता हथे, जे सुनित हथे, उनका भी हम प्रणाम करी थी, पैर छुई थी और इस जगह के भी हम गोड़ लागी थी। काहे कि किंजर एक ऐसा जगह है जहाँ पर पुनपुन के तट पर बसल है। पुनपुन के महत्व बहुत ज़्यादा है मगध में। पुनपुन जो जहाँ जहाँ अपन नदी के बहाव गेलथी है, हुआ हुआ वो कुछ न कुछ पवित्र चीज छोड़ के गेलथी है। गरुड़ पुराण जब हमने पढ़ा ही, ओकरा में इस जगह के चर्चा है, पुनपुन के चर्चा है। थोड़ा ओकरा पर हम प्रकाश डाल दही। जब गरुड़ पुराण पढ़ली अपने सब, तो ओकरा में किकट प्रदेश कहल गेली है। मगध के किकट प्रदेश के दक्षिणी छोर पर, जे अभी झारखंड में पड़े है, ओकरा में पलामू जगह हलै। पलामू में एक वन हलै। ओकरा में पाँच पाँच छः गो जे ऋषि महात्मा हल थे, सनक, सनातन और कपिल मुनि वगैरह बहुत सारे संत हल थी, जो हुआ पर तपस्या करती हल। तपस्या से ब्रह्मा जी प्रकट हो गए थी। ब्रह्मा जी के प्रकट होने से ई सबन संत उनका पानी लगी, उनका चरण धोबे लगी, पानी खोजे लगल थी, लेकिन उनका पानी न मिल तो अपन पसेना जोर करके कमंडल में रख के सोचल थी कि उनका चरण धो दी। लेकिन बार बार जब कमंडल में पसेना डाले लगल थी, तब उ उनकर कमंडल बार बार उलट जाइत हलै। तो जब बार बार उलट जाइत हलै, तब ब्रह्मा जी के मुख से पुनः पुनः निकल गई है। पुनः पुनः वही आगे चल के अभ्रंश शब्द में पुनपुन हो गई है। और गरुड़ पुराण में ये भी कहल गई है कि ब्रह्मा जी कहलती है, एकरा आदि गंगा कहल जा है। और वही छोर पर यहाँ पर एक किंजर, जिस एक तरह से बाजार है, किंजर गांव है, वो बसल है। एकर बारे में कहल गई है कि गरुड़ पुराण में लिखल है संस्कृत भाषा में, पुनः पुनः सर्वनदेशु पुण्या सदा वह स्वच्छ जला सुप्रदा। तब से यहाँ पर भी पितरों के तर्पण हो भी तली है। ऐसे गया जी में होबा है, बामन को वेदी है, लेकिन गरुड़ पुराण में एकरा कहल गेल है कि प्रथम वेदी पुनपुन घाट पर होबा है। वही घाट के बगल में अपने के जे यहाँ पर सूर्य भगवान के प्रतिमा लगल है, जे 150 साल पुराना प्रतिमा है, ब्लैक स्टोन काला पत्थर से बनबल हलै। ओकर बाद ओकरा टेकारी महाराज के द्वारा यहाँ पर बहुत सुदृढ़ से ओकरा स्थापित कल गेलै, प्राण प्रतिष्ठा कल गेलै। और ओकरा में अहिल्याबाई होलकर हुआ से अलथी हल, एक तरह से इंदौर के रानी हलथी, उ चल के अलथी हल, प्राण प्रतिष्ठा यहाँ पर करलथी हल, उनकर आवे पर अलथी हल। तो ई क्षेत्र है, बहुत अच्छा जगह है किंजर। आज भी जब हो तो मिला है, भगवान भास्कर के नगरी है। तो ई चलते अपने सब धन है कि ऐसा जगह अपने सबके जन्म होली है। बात रहली कि हमनी जे पीछे में लगल है, जे एक तरह से बैनर है मगही चौपाल, हमने मगही चौपाल लगी ई लगी चली थी कि हमने के इतिहास रही, संस्कृति रही, हर चीज महान है, लेकिन हमने के भाषा लगी आज जे संविधान बनली ओकरा में हमने के जगह न है। अष्टम अनुसूची में जगह लगी हमने चौपाल लगी अली है, अपने के दरवाजा पर अली है। एकरे में एक विंग होबा है जेकरा में संख्या बहुत वैल्यू कर है। संख्या अगर रहती तो हमने के मानता मिल जाती संविधान में। वही लगी हमने ई चलते अलख जग बेथी मगही बोलहूँ और मगही लिखवाहूँ। बोले और लिखवावे से दोनों से होबा है। तो जब 2027 में जनगणना अतै, तो अपने सबसे निहोरा है फरवरी माह में कि ओकरा में भाषा में मगही भाषा लिखबाबू, न कि हिंदी। मास्टर साहब आवा आती तो हिंदी लिखवा दे आती। हिंदी राष्ट्र भाषा नहीं, राज्य भाषा है। राष्ट्र भाषा ओकरा कहल जाए से पूरे राज्य में बोलल जाते, लेकिन पूरा राज्य में बोलल न जाए हिंदी। ई चलते हमनी अपन माय के भाषा लगी हमनी वही चलते अलग जगबी थी। अभी जो जनगणना है तो ओकरा में खाली मकान संख्या, तोरा ही कितना वाहन है, तोरा ही कितना आदमी पढ़ल लिखल हती, तोरा ही कितना सामान है, खेती गृहस्थी, एकरे बारे में मास्टर साहब आके भरवेलतू होबे। लेकिन जब 27 में फरवरी में जनगणना करे तू, तो ओकरा में भाषा के बारे में बताते तू। तो ओकरा में अपने सब भी अपन क्षेत्र में यही अपने सबसे विनती हमने करे ली है कि ओकरा में हिंदी राष्ट्रभाषा या कोई कह के टिक मार देता तू, तो ना मरबम हूँ। तो उन्हें यही कहमो कि जे आसपास के जे आदमी हती उनका से मातृभाषा में मगही लिखबे मु, यही नेहोरा करे लगी हमनी ऐली है। और भगवान इंद्र देव भी प्रकट हुई थी, चलते समय कम है, ये चलते यही कह के हम अपन वाणी के खत्म करे थी। जय मगही, जय मगध, जय किंजर। बहुत।